पहिरीं रात पवार खे जागी जा ॾिठुम त संगारनि जो सैयद चवे साणे सा संदुम तो कादर शाल कंदुम आजी उमर कोट खां। ॿी रात बाबाणा सुते मूं सारिया त फर फोगन पासे मूं चोलीअ पाए चारिया पोइ ॾातर सभु ॾेखारिया कोट ही क़िस्मत जा। टी रात टिमाया निमाणी हित नार आऊं बांजाणी बंद में ॼायस पासे जार पोइ साहिब लहंदुन सार विंदस वतन सामने। चौथी रात चिया मूं कोटन पास किया त वठा मींहं मलीर ते थरबर गाह थिया मूंखे लो पिया हो घुमन घरन विच में। पंजी रात पवारन जा पवन मूंखे पूर आदन सरातल मुस्तकीम संजू थियम सूर को निमाणी सदा नूर वाजाईंदे वही विया। छही रात छिनायस अपाणन खां आऊं त बूंद पई भरन में सामाणू साऊं ला कीअं लाऊं मुंहिंजो वना वेड़ी चन विच में। अठी रात उन्हनि जा उदमा मंझ अंदर सती रात सुते उमर ख़्वाब लधोम त करे क़ैद कोठिन में मंझ वयल विधोम हेयूं हुत संदोम मुंहिंजो कल्ब उमर कोट में। अठी रात उन्हनि जा अची मिले मोञाण वतवासो बिल हके वतवासो बिस सबरे ई पवारियूं पाण हिते रूअरियाण केसा करया कोट में। नाई रात ने आया खणो निमाणा नेण कीअं कबूरिया तुंहिंजा खासा आऊं खेण नित वेड़ी चादई वेण मारी दुम मलीर में। सर्तिन सख्त सनिया मुका खा मलीर त चांवर खाई चूरमा करे हिस्से साण अमीर तो वेड़ियूं ऐं मलीर तो विया आहिनि विसरी। मारी जवाब ॾिनो त चांवर जे चखन ॾिचनि दौरा पातनि खे सर्तिन जा शरीर में मूंखे धुआं रोज़ दुखन आऊं कोठिन कुठी आहियां मुदा बेदी कई भुखन आऊं दुखी मंझ दुखन मूंखे अचनि में।